آج اپنی تخلیق سے متعلق اپنے عروج و زوال سے متعلق ایک گفتگو پیش کرنا چاہتا ہوں جو آج کے حالات کو مد نظر رکھتے ہوئے میری سمجھ میں ضروری اور لازمی ہے۔ عزیزان محترم، اللہ کا نظام ہے کہ اس نے بتدریج نشو و نما کے لیے ایک نظام قائم کیا ہے، درجہ بدرجہ بڑھنے گھٹنے کے لیے ایک نظام قائم کیا ہے۔ کوئی چیز بھی دنیا میں آتی ہے، یوں کہہ لیجیے کہ پیدا ہوتی ہے، تو پہلے وہ اپنی صلاحیتوں اور اپنی طاقتوں کے اعتبار سے بہت کمزور ہوتی ہے، سمجھ رہے نا؟ ہے تو وہی انسان، ہے تو وہی اشیاء، لیکن شروعات میں جب وہ پیدا ہوتی ہے تو بہت ہی ضعیف و ناتواں، کمزور۔ چاند نکلتا ہے، دیکھا ہے آپ نے کتنا کمزور ہوتا ہے، کبھی کبھی دیکھنا دشوار ہو جاتا ہے، شہادتیں دینا پڑتی ہیں کہ ہاں دیکھا ہے۔ کچھ لوگ آگے کہتے ہیں دیکھا، کچھ لوگ کہتے ہیں نہیں دیکھا۔ کیوں کہ اتنا نحیف ہوتا ہے، اتنا کمزور ہوتا ہے، اتنی کم اس میں رمق اور چمک ہوتی ہے کہ بہت بہتر آنکھ والا اس کو دیکھ پاتا ہے۔ پھر بتدریج دھیرے دھیرے وہ ایک پورا قبہ نور بن جاتا ہے، اور جب وہ پورا بن جاتا ہے تو کیا وہ بنا رہتا ہے؟ استقامت رہتی ہے۔ سورج مشرق سے جب اپنا نقاب پلٹتا ہے تو اس کی شعاعیں تو ہوتی ہی نہیں، پھیکا الگ ہوتا ہے۔ یہ اس لیے بتا رہا ہوں کہ آپ کے سامنے ایک چیز سامنے آ جائے، پھیکا الگ ہوتا ہے، کوئی بھی آنکھ ملا سکتا ہے۔ پھر دھیرے دھیرے بڑھتے بڑھتے اتنا طاقتور اور اتنا جوان اور شباب اس کا ابھر آتا ہے کہ اب کوئی آسانی سے آنکھ نہیں ملا پاتا، سمجھ رہے نا؟ لیکن شجر کو دیکھ لیجیے، جب وہ زمین سے اپنا وجود دنیا کی طرف مائل کرتا ہے، ایک چھوٹا سا پودا ہو کے نکلتا ہے، اس کی طاقت تو ناتوانی کی یہ حالت ہوتی ہے کہ ایک ہلکا ہوا کا جھونکا اس کو نیچے گرا سکتا ہے، ایک پانی کا جھٹکا اس کو جو ہے فنا کر سکتا ہے، اس کا وجود ہی ختم کر سکتا ہے۔ بچہ جب پیدا ہوتا ہے، یہ سب دنیا کا نظام مختصر چیزوں میں نے لا کے رکھا ہے تو بہت بڑا نظام، وقت اجازت نہیں دیتا، تاخیر بھی ہو گئی مجھے آنے میں۔ سورج بلندی پہ آنے کے بعد کا اس مقام پر رہتا ہے، اور یہ جب اس کو پوری طاقت و توانائی مل گئی تو پھر وہ زوال کی طرف آتا ہے، دھیرے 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 جانے کے بعد رات کی تاریکی میں گم ہو جاتا ہے۔ چاند جب عروج پر آتا ہے، 14ویں کا چاند کہلاتا ہے، تو 14ویں کے بعد 15ویں میں پورا چاند نہیں رہتا، وہ دھیرے دھیرے آنے کے بعد افق سے چند دنوں کے لیے غائب ہو جاتا ہے نا؟ دکھتا ہی نہیں، پھر چند دن جو ہے وہ دکھتا ہی نہیں۔ کیا مطلب ہوا؟ درختوں کو بھی دیکھ لیجیے کہ وہ دھیرے دھیرے اتنا بڑا ہو جاتا ہے کہ وہ درخت ہی نہیں رہتا بلکہ پھل دینے والا بھی بن جاتا ہے، اور پھل درخت خود کھاتا ہے۔ بولو بھائی، چاند کی چاندنی، چاند خود اس سے محظوظ ہوتا ہے، آپ ہم محظوظ ہوتے ہیں اس کی چاندنی سے، خوبصورتی سے، اس کو دیکھ کے رات کی تاریکی میں
एक बेहतरीन हसीन समा जो दिखता है उससे हम आप मुफीद होते हैं ना। सूरज की रोशनी से, जो रात में अंधेरे से हम परेशान हो जाते हैं, जब सूरज ऊपर आता है और पूरी कायनात को रोशन करता है तो उससे सूरज को क्या फायदा होता है? फायदा किसको होता है बताइए भाई, बहुत तवज्जो सुनिएगा। जो बात मैं कहने जा रहा हूं अगर आपने तवज्जो सुनी तो इंशाअल्लाह दिल की गहराइयों में उतरकर आपको उसमें इस्तिकामत अता फरमाएगी। सूरज की ताकत देखी ना आपने, अपने लिए नहीं दूसरों के लिए। फल खड़ा हुआ, दरख्त बना, फल दिए, तो क्या फल शजर ने खुद खाए कि आपके मुंह तो का मजा बने? बोलिए, है ना। इंसान पैदा होता है एक लंबी तवील और शोर शराबा वाली दुनिया में आता है। अभी तो एक कोठरी में था ना, माँ की शिकम में अंधेरा था, कोई बोलने वाला नहीं था, कोई चालने वाला था, कोई आवाज नहीं थी, कोई सौत नहीं थी किसी किस्म की, कोई भी मुलाकात या कोई भी तरीके की अंदर उससे ताल्लुक रखने वाली कोई चीज नहीं थी। वो अकेले अपनी जगह पर, उसको इतना ही था कि यही दुनिया है। जब दुनिया में आता है तो एक लंबी शोर शराबा वाली दुनिया में कदम रखता है, लेकिन हाल क्या होता है? हाल ये होता है कि न वो खुद खा सकता है, न पी सकता है, न उठ सकता है, न बैठ सकता है, न चल सकता है, न कुछ समझ सकता है। अब्दुल रहमान साहब, पैदा होने के बाद आपने कुछ सपना सोचा था? नहीं समझा, सोचा होगा किसी को नहीं। ये तो मैंने नाम ले लिया उनका, मैं खुद आपके सामने खड़ा हूं, मुझे खुद पता ना होगा। आने के बाद अब खा नहीं सकता, पी नहीं सकता, तो उसकी जिंदगी का क्या होगा? अल्लाह तबारक व तआला ने एक निजाम रखा, माँ बाप के दिल में अथाह मोहब्बत पैदा फरमाता। काला हो, गोरा हो, काना हो, कुतरा हो, कैसा भी हो, लेकिन माँ के लिए घी का लड्डू है, चाहे टेढ़ा हो चाहे मेढ़ा हो। सुना है ना आपने मिसाल? माँ बाप के लिए जरा सी आवाज निकाली, समझा भूखा है, फौरन दूध का इंतजाम किया। जरा सा रोना पीटना ज्यादा हुआ, सोचा बीमार है, इंतजाम किया जाए। अल्लाह ने ऐसी मोहब्बत भर दी कि जिस वक्त वो बिल्कुल बेसरो सामान था, कुछ भी अपने आप से नहीं कर सकता था, अल्लाह ने जो उसके जो है निगहबान और माली पैदा फरमा दी, माली रखे, उन्होंने उसकी परवरिश की, उसको परवान चढ़ाया। फिर वो परवान चढ़ते चढ़ते खुद अपने हाथ पैर से कूदने उछलने लगा। जिसको सहारा दिया जाता था, अब वो खुद अपने आप में किसी के बगैर सहारे के चलने फिरने लायक हो गया। फिर धीरे धीरे अल्लाह ने उसको इतना ताकतवर बनाया कि अब वो खाली चलने फिरने लायक नहीं बल्कि करने धरने लायक हो गया। वरना भाई करने धरने लायक हो गया। अब ऐसा करने धरने लायक हुआ कि अब वो खुद किसी का मोहताज नहीं है बल्कि मोहताजों की खिदमत करने वाला, उनकी निगहबानी करने वाला बन गया। चलिए जोर से कहो यार सुभान अल्लाह। ये अल्लाह का निजाम देख रहे हो, मैं अल्लाह का निजाम बता रहा हूँ, अपना निजाम नहीं बता रहा हूँ जो आप वाली बात करें। नहीं, जब अल्लाह के निजाम की बात की जाए, अल्लाह के हिकमतों की बात की जाए, उसकी कुदरतों की बात की जाए, उसकी नेमतों की बात की जाए, बरकतों की बात की जाए, तो जुबान खामोश न रहे है। इसलिए कि ये वजूद आपका आपको ये बताता है कि इस वजूद के अंदर क्या है। समझ लिया या होता अगर, तो मैं आप अल्लाह के मामलात को इस तरीके से समझाने की हमको और आपको जरूरत न पड़ती। अगर हमने कुछ समझ, जिन्होंने समझ लिया है उनको समझाना नहीं पड़ता, उनका वजूद देख कर सामने वाला समझ जाया करता है ना भाई। अल्लाह तबारक व तआला का कितना बड़ा निजाम इसके अंदर मौजूद है। इस जिस्म के अंदर अगर इसको गिनाया जाएगा तो हम तो खैर न गिना पाएंगे। जो इसके अंदर के मामलात को जानते हैं डॉक्टर्स वगैरह, वो आपको बताएंगे कहाँ क्या चीज़ अल्लाह की कुदरत का निज़ाम का बवागे दोहल ऐलान कर रही है। अब एक छोटी सी आपकी किडनी है, जानते हैं ना किडनी? किडनी तो आज सब जानते हैं, इसलिए किडनी के मरीज बहुत हो गए हैं। शुगर इतनी बढ़ गई है हर तरफ, मैं समझता हूँ 50% नहीं बल्कि और आगे बढ़ रहा है मामला।
लोगों में। तो शुगर कहाँ पहले अटैक करती है? सबसे पहले बैठे हुए डॉक्टर साहब के साथ फर्जन हैं और मेडिकल में सबसे पहले ये जोड़ आंखें है ना भाई, अटैक करती है ना। कितनी को अल्लाह ने इतना सा बनाया है ना, और उसके अंदर लाखों लाख छन्नियां लगी हुई हैं। मैं नहीं कह रहा, एक मरतबा मुझे छोटे हजरत ने बैठ के समझाया था, बीमार थे, मैं आयात के लिए पहुंचा तो उन्होंने बताना शुरू किया अल्लाह की कुदरतें। जब कुदरतें बयान करने लगे तो चूंकि वो हकीम भी थे, हिकमत भी पढ़े हुए थे और बहुत अच्छे हकीमों में से थे, तो उन्होंने जो बताना शुरू किया तो उन्होंने कहा ये जो पानी ये सब जाता है उसको फिल्टर करने के लिए, अल्लाह ने इतने से गुर्दे में हजारों लाखों छलनी बनाई है जिससे वो फिल्टर होके आपका जो आपको खतरा देने वाली चीज है उसको अलग कर देता। एक चीज की बात मैंने बता रहा हूँ, अब पूरे जिस्म में कहाँ दिमाग में क्या है, दिल में क्या है और आपके जो है फेफड़ों में क्या है, एक एक अज्ञ का जिक्र करें तो ये आप समझ लीजिए कि आप सोच ही नहीं सकते कि क्या अल्लाह ने ये जिसमें दे दिया है? इसीलिए तो कहा है कि इंसान इधर उधर न देखे। जिसने अपने आप को समझ लिया उसने अपने खुदा को पहचान लिया। क्यों कहा गया ना, इसलिए कहा गया जो खुद को समझ लेगा वो अपने खुदा को जान लेगा, और जो खुद को ही नहीं जान पाया कि मैं क्या हूँ, मेरी ताकत क्या है, मेरे ऊपर अल्लाह ने कितना करम फरमाया है, कितना अल्लाह ने इसके अंदर निजाम रखा है, जब समझा ही नहीं तो क्या हम बता पाएंगे, क्या समझ पाएंगे, क्या समझा पाएंगे? तो अजीज़ान मोहतरम मैं याद कर रहा था कि अल्लाह तबारक व तआला ने निजाम रखा। अब जवान हो गया, जवान होने के बाद क्या हुआ? कुरान अज़ीम ने क्या फरमाया है? वमन नुअम्मिरहु नुनक्किसहु फी खल्क़ि अफ़ला ताक़िलून। जब हम किसी चीज को पैदा करते हैं, नश्व नुमा करते हैं और फिर उसको उसकी पैदाइश की तरफ लौटा देते हैं, यानी जवान पैदा किया फिर उसके बाद उसको जवान बनाया और उसके बाद फिर बुढ़ापे में जब बुढ़ापा आया तो पैदाइश की तरफ पलट गया। जैसे बच्चे को आप उंगली पकड़कर चलाते थे, बोलिए, अब बुढ़ापे में ज़ईफ हो गया तो क्या करते हैं? नहीं चल पा रहा तो एक आदमी पकड़ कर चलता है? इतना बड़ा शबाब में आने वाला सूरज धीरे धीरे ढलता है, चांद धीरे धीरे खत्म होता है, बड़े बड़े दरख्त सूख जाते हैं, खत्म हो जाते हैं। ये इंसान भी अपने उरूज में आने के बाद जब ज़वाल की तरफ आता है तो मुंह में दांत नहीं है, आंखों में मोटे मोटे चश्मे लग जाते हैं, चलने के लिए अखाड़े के चलना पड़ता है। वही तो जवान है जो कभी ये सोच भी ना पाता था कि मुझे भी ये दिन देखना पड़ेगा। अपनी जवानी में मस्त रहता था, ज़ौम में रहता था, फख्र में रहता था कि मेरा क्या कोई बिगाड़ेगा उखाड़ेगा, ये सोचता था। और अब वही ज़हन कमजोर हो गया कि अब सोचने समझने की सलाहियत भी खत्म हो गई। समझ रहे आप? बूढ़े लोगों कह देते हैं ना, अरे चवन्नी कम हो गई, अठन्नी कम हो गई, है ना, ऐसे कह देते ना। मियाँ कहते क्यों? अगर अल्लाह ने तुम्हें भी मार दी, तुम्हारी भी अठन्नी चवन्नी नहीं, रुपया खत्म हो जाएगा, है ना भाई? हंसने की बात नहीं मेरे बेटे, समझो, ये समझो अल्लाह के रसूल ने सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने बुजुर्गों की इज्जत एहतराम, ये समझ लिए ये अल्लाह की रहमत है। ये बुजुर्ग अल्लाह की रहमत है जो आज हम समझते हैं ना कि आज हमारे माँ बाप जो जिन्होंने कल पाल पोस के गाड़ी कमाई खिला के खून पसीना करके हमको जवान बनाया, अब ये इनके हाथ में कुछ नहीं है, अब सब हमारे हाथ में है, तो हम ही ताकतवर, हम इनको खिला रहे। सोचते हैं, कहते ना, अरे अफसोस करो ऐसी जहनियत पर, ये शैतानी जहनियत है। मेरे मुस्तफा ने फरमाया है कि ज़ोफा और कमजोरों की वजह से तुम्हें रिस्क दिया जाता है। जिनको तुम ज़ईफ समझ रहे हो, जिनको तुम कमजोर समझ रहे हो, जिनको सोच रहे हम खिला रहे हैं, नहीं, ये तुम नहीं खिला रहे हो। अल्लाह के रसूल जिसको फरमा दे वो अल्लाह का फरमान होता है कि नहीं? मैं इनको अनिल हवा इल्ला वही युवा,
मुस्तफ़ा ऐसे नहीं फरमा देते। मुस्तफ़ा जो फरमाते हैं वो वही इलाही हुआ करती है, अल्लाह का फरमान होता है। मुस्तफ़ा ने फरमाया तुम ये न समझो कि ये कमजोर है, ये ज़ईफ है और हम इनको खिला रहे हैं, हम इनको पिला रहे हैं। नहीं नहीं, सुन लो अल्लाह के बंदो, अल्लाह इन ज़ोफा की वजह से, कमजोरों की वजह से तुमको रिज़्क देता है। आज मगरिब ने बूढ़े और ज़ईफों की हालत कर दी है। आज अक़वाम मुत्तहिदा को एक डे मुकर्रर करना पड़ा बूढ़ों के लिए, है 1 अक्टूबर को बूढ़ों का डे कहलाता है ना, ज़ईफों का मुकर्रर करना पड़ा इसलिए कि वहां बूढ़ों और माँ बाप की ऐसी तजलील, ऐसी तौहीन कि बूढ़े हो गए तो शेल्टर हाउस में डाल दिए, इधर डाल दिया, उधर डाल दिया, कोई देखने वाला नहीं। लेकिन कुर्बान जाओ इस्लाम के। और इस्लाम ही नहीं, मैं तो ये कहूंगा हर मजहब अपने माँ बाप की, अपने बुजुर्गों की इज्जत और इस्लाम का सबक देता है। अल्हम्दुलिल्लाह इसमें हमारा हिंदुस्तान, मैं कहूंगा फिर बहुत आगे, क्योंकि मैंने भी 3-4 मुल्क देखे। मैंने जहां वो देखा है ना अदब व इस्लाम और ना ही अपने मजहब से अकीदत और मोहब्बत इतनी नजर आती हो जितनी यहाँ नजर आती है। इसीलिए तो मुस्तफ़ा जान रहमत ने कहा मुझे हिंदुस्तान से मोहब्बत की खुशबू आती है। अब जिस हिंदुस्तान से मुस्तफ़ा को मोहब्बत की खुशबू आए, उस जगह का, उस हिंदुस्तान का मुसलमान अपने वतन से क्यों ना मोहब्बत करेगा जब उसके रसूल ने मोहब्बत का इरादा फरमाया, है ना। मोहतरम, इस समझने बेवकूफों के नादानियों का वो है कि हम ये हैं तो हमको वो है, नहीं, कुछ नहीं है। हमारा वतन है, हम इसके हैं, ये हमारा है। अल्लाह ताला समझने की तौफीक अता फरमाए। तो अज़ीज़ान मोहतरम, अब होता क्या है कि हम बूढ़े जब माँ बाप हो जाते हैं तो उनको क्या कहते हैं, अरे तो दिमाग खराब हो गया, ये हो गया, वो आवाज दे रहे हैं और वो लापरवाही से इधर उधर चले जा रहे हैं। माफ कीजिएगा, मैं आपको बहुत अहम कीमती चीजें बता रहा हूं जो आज के माहौल की जरूरत है। चले जाते हैं। मेरे मुस्तफा ने क्या फरमाया ऐसे लोगों के लिए? मेरे मुस्तफा ने फरमाया जिसका मफहूम ये है कि जो अपने माँ बाप या अपने बड़ों के साथ जैसा सुलूक करेगा, आने वाला वक्त उसके साथ वैसा ही सुलूक करेगा। सुना होगा आपने, बहुत मशहूर वाक़या है। एक बहू अपनी सास को एक कटोरे में मिट्टी के खाने दिया करती थी, न उसको धोती थी न साफ करती थी। जब दूसरा वक्त आता था फिर उठा करके उसी में दे देती थी। एक दिन देखा क्या, जब ज्यादा वक्त गुजर गया तो उसकी बेटी देखती रहती थी, उस बेटी ने उस कटोरे को लिया, साफ किया, धो दिया और रख लिया अपने पास। अब वो ढूंढने लगी कहाँ गया वो कटोरा, कहाँ गया। जब ज्यादा मालूमात की तो बेटी ने कहा मैंने रख लिया है। कहा तूने क्यों रख लिया? ये तो दादी को देने के लिए खाने की प्लेट थी। कहा अच्छा प्लेट थी। हाँ तो माँ फिर सुन लो, ऐसा है कि अब ये प्लेट मैंने रख ली है, जब तुम इस मंजिल पे आओगी तो इसी में खाना मैं तुम्हें दिया करूंगी। अल्लाह अकबर। गौर कीजिए, जैसा करोगे वैसा भरोगे। आज माँ बाप की इज्जत करोगे, यकीन जानो अल्लाह की रहमत जोश में आएगी और तुमको वो इज्जतें अता फरमाएगी कि तुम इसका तसव्वुर भी नहीं कर सकते। और आज तौहीन करोगे तो फिर जो तुमने किया है उससे 19 नहीं होगा, 20 होगा, तब तुम्हें एहसास होगा। इसलिए आज तो ताकत है, तुमको पता ही नहीं कि तुमको भी इसी जगह पे आना, इसलिए तुम मस्त हो। लेकिन ये मस्ती अल्लाह ने किसी के लिए नहीं रखी है। हर चीज को नुमाइश है और उसके बाद उसका उरूज है, नशोनुमा के बाद उरूज है और उरूज के बाद ज़वाल है कि नहीं है? लेकिन उनका सवाल नहीं है, उनका सवाल नहीं है जिन्होंने अपने माँ बाप से मोहब्बत की, अपने बड़ों का अदब एहतराम किया, अपने उस्तादों का के लायक उनका एहतराम दिया और जिन्होंने हक से अल्लाह उसके रसूल के फरमान को बजा लाते हुए माँ बाप को इज्जत होता। अपने माँ बाप की इज्जत की बात हम समझते हो ना। एक मरतबा मुस्तफा जान रहमत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की बारगाह में एक बंदा आया, एक साहबी आया और कहने लगे या रसूलल्लाह, मैंने ऐसे मकाम से कि जहां से गुजरना आदमी के लिए दुश्वार था, इतना गर्म मकाम था,
کہ وہاں آدمی کے پیر کباب بن جائیں. یا رسول اللہ میں نے اپنی ماں کو اس مقام سے اپنے کاندھوں میں لاد کر اتنے مرتبہ میں نے ان کی خدمت کی ہے. تو یا رسول اللہ کیا میں نے اس کا حق ادا کر لیا؟ حق ادا کر لیا؟ صحابی رسول پوچھ رہے ہیں. مصطفیٰ جان رحمت نے فرمایا اے بندے تو کیا سمجھ رہا ہے کہ ماں کا مقام کیا ہے؟ تم نے سمجھا ہے؟ اللہ کے رسول نے فرمایا ارے یہ تو جو اتنا بڑا اپنے آپ کو وہ سمجھ رہا ہے کہ میں نے مقام ان کا ادا کر دیا, ان کا حق ادا کر دیا ہے, تو سن جو تیری ماں نے تیری ولادت کے وقت ایک جھٹکا اٹھایا ہے اس کا تک حق ادا نہیں ہوا. اللہ اکبر. سمجھ رہے ہیں؟ ماں نے 9 مہینے پیٹ رکھا, پیٹ میں رکھنے کے بعد تکالیف اٹھائیں, پھر پیدائش میں جو تکالیف اٹھی مصطفیٰ جان رحمت نے اس کو اشارہ کرتے ہوئے بتایا ہے ارے جتنے جھٹکے اٹھائے وہ تو علیق بات, ایک جھٹکے کا حق ادا نہیں کیا. تو ماں باپ کا حق ادا کرنے والے سوچنے والے کہ ہم نے تو یہ کر دیا تو وہ کر دیا, نہیں. ارے وَلَا تَقُلْ لَهُمَا أُفٍّ وَلَا تَنْهَرْهُمَا وَقُلْ لَهُمَا قَوْلًا كَرِيمًا. اللہ تبارک و تعالیٰ قرآن فرما رہا ہے جب تم بڑھاپے میں اپنے ماں باپ میں سے ایک یا دونوں کو پالو تو فَلَا تَقُلْ لَهُمَا أُفٍّ, ان کے سامنے اف تک نہ کرو. یہ اللہ کا فرمان ہے. فَلَا تَقُلْ لَهُمَا أُفٍّ وَلَا تَنْهَرْهُمَا, اور نہ ان کو جھٹکو. وَقُلْ لَهُمَا قَوْلًا كَرِيمًا. سبحان اللہ. میرے رب کا فرمان سنو, وہ فرما رہا ہے وَقُلْ لَهُمَا قَوْلًا كَرِيمًا, ان سے محبت اور پیار کی بات کرو. وَقُلْ لَهُمَا قَوْلًا كَرِيمًا وَاخْفِضْ لَهُمَا جَنَاحَ الذُّلِّ مِنَ الرَّحْمَةِ وَقُلْ رَبِّ ارْحَمْهُمَا كَمَا رَبَّيَانِي صَغِيرًا. ان کے سامنے بیٹھو, اے ماں اے ابا نہیں, وَاخْفِضْ لَهُمَا جَنَاحَ الذُّلِّ, اپنے کندھوں کو جھکا کے بیٹھو. میں نہیں کہہ رہا, میرا رب کہہ رہا ہے اپنے ماں باپ کی عزت کرو. اگر عزت کرو گے تو اللہ کی رحمتیں تمہیں اپنی آغوش میں لے لیں گی, اور جب اللہ کی رحمتیں اپنی آغوش میں لے لیں گی تو دنیا ہی نہیں عزت تم کو آخرت میں ملے گی. اس لیے کہ ماں کے پیروں تلے جنت ہے نا. عزیزان محترم, آج دیکھنے سننے کو جو ملتا ہے بڑی تکلیف ہوتی ہے, بڑا احساس ہوتا ہے. اے بندے تجھ کو اللہ نے آج طاقت دی ہے, جنہوں نے تجھ کو پال کے آج طاقتور بنایا ہے آج ان کو بے طاقت سمجھتا ہے. ارے تیری وجہ سے نہیں, ان کی وجہ سے تجھ کو رزق مل رہا ہے, اور اگر رزق نہ ملتا تو بندہ رہ سکتا ہے؟ نہیں رہ سکتا. عزیزان محترم, ہم کو رات کو اپنے ماں باپ کا احترام کریں گے انشاءاللہ. کل جب آپ اس وقت میں آئیں گے, اس حالات میں آئیں گے, بڑھاپے میں آئیں گے, آپ کی اولاد بھی آپ کے آگے پیچھے پڑے گی انشاءاللہ. کیا چاہتے ہو کہ جب ہمارا بڑھاپا آئے تو ہماری اولاد ہم کو پھولوں کی طرح رکھے, یا یہ چاہتے ہو کہ جب ہمارا بڑھاپا آئے تو جیسے ہم نے ٹھکرایا ہے ہماری اولاد بھی ہم کو ٹھوکر مارتی ہوئی نکل جائے؟ کیا چاہتے ہو؟ اگر چاہتے ہو بھلا تو اللہ کی بارگاہ میں رجوع کرو. اے مالک مولا, اگر ماں باپ کی شان میں ابھی تک ہم نے گستاخیاں یا لاپرواہیاں کی ہیں تو اے خدا بندہ معاف فرما دے. ارے ماں تو وہ ہے, مجھے کہنے نہیں دیجیے. ایک صحابی رسول کی جان نہیں نکل رہی تھی, صحابہ کرام نے عرض کیا یا رسول اللہ بہت پریشانی ہے. اللہ کے رسول نے پوچھا اس کی ماں یا باپ کوئی زندہ ہے؟ بلائیے, آج معاف کیجیے گا میں ایسی بات کر رہا ہوں, تھوڑا وقت لے لوں گا. ماں باپ زندہ ہے؟ اللہ کے رسول فرمایا گیا یا رسول اللہ ماں زندہ ہے, حیات ہے. کہا اچھا بلاؤ. بلایا گیا. تم اس سے ناراض ہو یا راضی؟ خاموش ہو گئے. کہا نہیں. بتاؤ. کہا یا رسول اللہ یہ اپنی بیوی کو بہت ترجیح دیتا تھا, میری بات کو ہمیشہ حقیر سمجھتا تھا, لاپرواہی کیا کرتا تھا, بیوی کے آگے میری بات نہیں سنتا تھا. اللہ کے رسول نے فرمایا تم معاف کر دو اسے, معاف کر دو. ماں باپ تو کتنی محبت والے ہوتے ہیں نا, معاف کر دیتے نا. لیکن انہوں نے کہا یا رسول اللہ یہ نہ کہیے مجھ سے, یا رسول اللہ یہ نہ کہیے. مصطفیٰ جان رحمت کے سامنے ایک ماں اپنا درد لیے بیٹھی تھی, اس نے کہا نہیں ہے یہ نہ کہیے یا رسول اللہ. کہا نہیں معاف کر دو جہنم میں جلے گا. کہا نہیں یا رسول اللہ یہ جو کچھ ہونے دیجیے. کہا اچھا ٹھیک ہے. صحابہ کرام سے کہا کہ لکڑیاں لاؤ, آگ جلاؤ, ماں کو بیٹھا رہنے دو. اسی کے سامنے جب لکڑیاں لائی گئی اور اللہ کے رسول نے فرمایا کہ صحابہ اس کے بیٹے کو, غالباً اکرمہ نام تھا, اس میں ڈال دو.
صحابہ کرام نے اٹھایا، جیسے ہی ڈالنے جانے لگے ماں کی ممتا تڑپ گئی، کہا یا رسول اللہ میں نے معاف کر دیا۔ سوچو اتنی ماں کی محبت ہم آج کیسے ٹکراتے ہیں۔ اے اللہ ہمیں اپنے بچوں کو توفیق دے، ہمارے بچوں کو کہ اپنے ماں باپ کی عزت کر کے اللہ اس کے رسول کو اپنا ضامن بنا لے۔ عزت و توقیر اپنے بزرگوں کے عزت و احترام میں ہے، جیسا تم عزت دو گے اللہ اس سے کہیں زیادہ عزت عطا فرمائے گا۔ ہمارے